जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। पाली तानाखार विधानसभा क्षेत्र पाली ब्लॉक अंतर्गत ग्राम चैतमा म महात्मा गांधी जी के मूर्ति के अनावरण छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह करिस। पाली तानाखार विधायक मोहित राम केरकेट्टा, कटघोरा विधायक पुरुषोत्तम कंवर, नगर पालिका अध्यक्ष पाली गणराज सिंह कंवर, उपाध्यक्ष नवीन सिंह अउ अन्य अतिथि मन के उपस्थिति म संपन्न होइस। ए ओही मूर्ति ए, जिहां 2 महीना पहिली सेवा दल मासिक ध्वजबंधन कार्यक्रम होय रहिस अउ सेवा दल के निवेदन म प्रतिनिधि मन के द्वारा जल्दी बापू के मूर्ति नवा रूप ले लगे के आश्वासन दे रहिस। आज ओहा पूर्ण होइस। समस्त प्रतिनिधि मन के धन्यवाद कार्यक्रम म सेवा दल के समस्त कार्यकर्ता मन बढ़ चढ़ के हिस्सा लिहिन। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।